आज ये नगरीर माही टाळ घोष गजरी, जसी दुमदुमली पंढरी, असो आनंद सोहळा चालू छ, असो भव्य दिव्य कार्यक्रम। आपणे भागेम र आजू। वा, वा। ओळी करन धरण फुटगो महाराज। ई कार्यक्रम भागेम र करतानी ओळी धरण फुटगो। असो सोहळा आपण देखेन न मळ। वा, वा। कारण का आपण आयुष्य भजन बोलतो, बोलतो, बोलतो 20 एक वर्ष वेगे महाराज। मुकाबला, मुकाबला, मुकाबला। पण असो प्रेमळ आनंदेर भजन। वा, वा। खास भजन चाजर। एक नंबर भजन चालू। आपण मार खार भजन जोडी छे। हा, संत के दिने मेरे प्यारे भयो। विषय विषयाचा परे पाडू, गोड परमार्थ लागे कडू। हा। परमार्थ ई कडूच। वा, वा। आपण गोड लागरोच। हा। संसार ई कडू छ, पण आपण गोडी कर मेले छा। वा। परमार्थ ई गोड छ, पण आपण कडू लागरोच। साधू संत परमार्थ सामू चलेगे, आनंद वेगे, नंदमय वेगे। वा, वा। आपण संसारेन चिटकन पेडे छा। हा। संसारेर माई वेरदार वेरे छा। हा। करतानी संत बरकार गेले आपण। आता उठा जागे व्हा, स्मरण करा पंढरीनाथा। ई वात ढोरून कोनी कळी। वा, वा। डुकर वाघ भेड्यान कोनी कळी। वा। मनख्यानच का जताय का ई सर्व वाते मनख्यान कळच। मनख्या ईज मोक्षेरो द्वार छ। येतेतीच मनख्यान भक्ती कळच। बाकी रे मोक्षेन जातो आहे। कारण एकदा तर हाई वेळ चलेगी। वा। अच्छे दिन पीछे गए, हरि से किया ना हेत, अब पछतावे होत काय, चुडिया गई के लागो खेत। एकदा ही जर मनुष्य जन्म चलगो, तर पुन्हा आपण 84 योनी माईती छुटकारा वेवाळ छे, वेवाळ। नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्कर पूर्ण कीर्ती, सेवालाल महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। तार नामेथी मारू यारोळी सेवा भाया रे। ए ज्ञानेरी भरदा झोळी रे। तार नामेथी मारू यारोळी सेवा भाया रे। तार नामेथी मारू यारोळी सेवा भाया रे। ए लागो छू तारे चरणेन। समाधानी कर जीवन। बोल, बोल। हात जोडू छू माथो पगे सेवा भाया रे। तारे नामेथी मारू यारोळी सेवा भाया रे। ए तू सुख करता रे, तू दुख हरता। ए तारे बिना प्रभु हाले नी रे पता। बोल, बोल। हात जोडू छू माथो पगे सेवा भाया रे। तारे नामेथी मारू यारोळी सेवा भाया रे। ए तू सुख करता रे, तू दुख हरता। ए तारे बिना प्रभु हाले नी रे पता। हात जोडू छू माथो पगे सेवा भाया रे, नामेथी भरत जोडी रे। तार नामेथी मारू यारोळी सेवा भाया रे, नामेथी भरत जोडी रे। ओ संत के दिने मेरे प्यारे भाइयो, ईश कृपा बिना गुरु नहीं। वा, वा। गुरु बिन नहीं ज्ञान। वा रे वा। ज्ञान बिना तो आत्मा नहीं। गावे वेद पुराण। वा रे वा। संत के दिने। गुरु बिना ज्ञान छेनी, ज्ञान बिना आत्मा कळेवाळ छे। वा, वा। कोनी काई? गुरु बिना ज्ञान नहीं, ज्ञान बिना आत्मा कळेवाळ छे। कोनी काई? आणि आत्मा बिना भगवान आपणे प्राप्ती वेवाळ छे, वेवाळ छेनी। संतावर राम बरका बरकान केरे जा, आपण सांभळे कोनी, वाते साम ध्यान देरे कोनी, ध्यान देरे कोनी। असो भव्य दिव्य कार्यक्रम ये छोटीशी नगरीर माई चालू छ। जसो दुमदुमली पंढरी, टाळ घोष गजरी जशी दुमदुमली पंढरी, अशी आनंदेर सोहळा दिव्य भव्य कार्यक्रम चालू छ। ये आनंदेर सोहळार माई जे मानेती बला मेले छे आपण आवडेती सांभळ्या, कारण का धावती वेगेर माई आपण दी भंदेर कार्यक्रम सेवा पूर्ण इरामदा। ओ भगवानेन धावा करानी कार्यक्रम सुरुवात करायचा, सुरुवात। करे जय। सोबताडो गोकुळ नगरी। कृपा सेवालालेरी। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी। कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा सेवालालेरी रे। आओ, सोबताडो गोकुळ पंढरी, कृपा सेवा भायारी। सोबताडो गोकुळ नगरी, कृपा ओ रघुनाथेरी। मी नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंत वाचा त्याची. करता करविता तूच रे दयाळा, हम निमते रे. आपण निमतेर पामळचा, पण निमतेर पामळ असो रेवणू लागायचं। वा, वा। की ओर भरोशेप आपले महाराज के दिने जण से काही ओर भरोशेप जर छोड दिने, जरूर आपण काडी पार लंगेवाळ, तर लंगेवाळ छे लंगेवाळ। छेनी। सोबताडो गोकुळ नगरी। कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा रघुनाथेरी रे। ए काम तारो छोटो रे, कार्य छ मोठो। वा, वा, वा। ए करताणी सेवा भाया मंदिरेमा बेठो। बोला। ए देख आनंद वे। कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा रघुनाथेरी रे। ए काम तारो छोटो, कार्य छ मोठो। ए करताणी सेवा भाया मंदिरेमा बेठो। बोल, बोल। ए देख आनंद वे। कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा रघुनाथेरी रे। ए घणे दनेरी तमारी तळमळ। ए आज जमायो छी साधुरो मेळ। बोला। ए वेगी गादी। कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा रघुनाथेरी रे। ए घणे दनेरी तमारी तळमळ। बोल, बोल। ए आज जमायो छी साधुरो मेळ। बोल। ए वेगी गादी भेटे तमारे। कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा रघुनाथेरी रे। ए गुरु दयारो लेलो आधार। ए छोड पसारो झूठो मायार। बोला। ए वाजे नगारा। कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा रघुनाथेरी रे। ए गुरु दयारो लेलो आधार। ए छोड पसारो झूठो मायार। बोले। ए देख आनंद। कृपा सेवालालेरी रे। ए सोबताडो गोकुळ नगरी, कृपा रघुनाथेरी रे। आओ, आओ, ये भजन सांभळताणी ही देणगी हमारे, हा, विठ्ठल शेठ चव्हाण, ये भाऊ सामुती 51 रुपया। हा, ये भजन सांभळताणी हमारे हरिभक्त पारायण, हमारे गुरुवर्य गोविंद महाराज, येनु सामू सुद्धा 21 रुपया। चालू विषय सुरुवात मेरे प्यारे भाई। सोबताडो गोकुळ नगरी, कृपा पांडुरंगेरी। कारण जे मानकरी छ, बोलेन खूप काही बोलता, बोले सरीक बी घणो काही छ। बोलेन वेळ कमी छ, सोंग जास्त करेन बी मजा छ। जेती आपण धावती वगैरे माही, जेर आता मानेर मानकरी छ, ओर आपण आनंदीती भजन सांभळा। कारण हमेन आमंत्रण वेतो कोनी, पण सहज गाठी भेटी वेगी हमारे गुरुवर्य, हमारे गोविंद महाराज येती। अब आवाज केच खोला को तो आंगा दुर्घटना वेगी, तळ समुद्र फुटगोच। आंग, हा, समुद्रच के लागे नी। तो आंग जायन वाट छे। अब आती होडून न जाता कलावेत काय, आपणी नगरी माई कार्यक्रम छ। चालो बा, पण नको नको मान, नको अभिमान, सोड मी तो पण तोची सुखी। जेर करता वेडे वेकडे गालते दास तुझा होईल। करताणी एक भजन गाताणी आपण पूर्ण विराम दा। सीता लगाई आंबर वेल, वेले पर पान छेनी। सीता लगाई आंबर वेल, वेल पर पान छेनी। सीता लगाई आंबर वेल, वेले पर पान छेनी। वाह, वाह, भाई वाह, भाई वाह। सीता लगाई आंबर वेल, वेले पर पान छेनी। सीता लगाई आंबर वेल, वेले पर पान छेनी। वाह, भाई वाह, भाई वाह। सीता लगाई आंबर वेल, वेले पर पान छेनी। आओ, आओ, सीता लगाई कजे का आंबर वेल। अन वो वेले पर पानच छे। पण आज वेल कुणासच लगाई म्हणून भाऊ। काय? सीता लगाई कज आंबर वेल अन वो वेलेन पान छे। पान कुणसच बाबू? पान बगर वेलेर छ। बगर वेलेर पान लगाई कज। बापू। वेलेर पान लगाईन ऊ वेल आज बी हारगार जगस। पण आपण दिखारी कोनी, साधू संत देखली देवन। साधू संत देखली देवन। पण वन देखे सारू संत के लागे तिसरो डोळा चावच। वा, वा। तिसरो डोळा? चावच। પછી तिसरो डोळा कत मळ? संते कन मळ। संत दावून गेले आधी। दयानिधी संत देव, संतेर सन करेन जावा। आणि तिसरे डोळार आपण कल्याण करण ला, कल्याण करण। अले। सीता लगाई आंबर वेल। वेले पर पान छेनी। सीता लगाई आंबर वेल, वेले पर पान छेनी। फळ लागे रे 360, फळे पर फूल छेनी। फळ लागे रे 360, फळे पर फूल छेनी। फळ लागे रे 360, फळे पर फूल छेनी। फळ लागे 360, फळे पर फूल छेनी। ओमा चर रे हरणान मोर, हरणान पग छेनी। बाबा। ओमा चर रे हरणान मोर, हरणान पग छेनी। ओमा चर रे हरणान मोर, हरणान पग छेनी। वा भाई वा, भाई वा। ओमा चर रे हरणान मोर, हरणान पग छेनी। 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 वा भाई वा, वा। ओमा चर रे हरणान मोर, हरणान पग छेनी। आओ, फळ लागे का 360? आणि वो फळेर जको फुल छे कच। वा, वा। अब बगर फुलेर फळ कधी आवच काय मार? आय नी। पण सीता लगाई वो येलेन जको बगर फुलेर फळ आवगे कच। हा। आणि वो फळ साधू संत खारेच आणि आनंदेती आपण वर गुण गारे। साधू संत खागे ना आपण वर गुण गारे। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। जे बगर फुलेर फळ खारे, खालते साधू संत, वर आवाज येत गेर माई वेरोज। वा वा। आपण फुलेवाळे खारे जा, तरी आवाज छे। बगर फुलेर फळ खातानी ये जगेन किती रुपये ती उरण चले गे, उरण। चले गे। सीता लगाई आंबर वेल। वेले पर पान छेनी। सीता लगाई आंबर गोमा फर रे रामेरो रथ, रथेरी निशानी छेनी। वा वा। ओमा फर रे रामेरो रथ, रथेरी निशानी छेनी। ओमा फर रे रामेरो रथ, रथेरी निशानी छेनी। वा भाई वा, भाई वा, भाई वा। ओमा फर रे रामेरो रथ, रथेरी निशानी छेनी। ओम फरच रामेरो रथ, ओ रथेरी निशानी छेनी। अहो रात्र चालू छ, ओर सामू आपण ध्यान देरे कोनी। साधू संत के, अजपा जपणे उलट पर्याणाचा, तेथे जीवाचा निर्धारू असे। जे खरो राम छ ओर सामू ध्यान कोनी देरे आपण, जंगखान बंग पडे। जना आपणो महाराज के लागो, येच देह माई राम छ, पण वो रामेन आपण ओळखरे कोनी। वा वा। कोनी काई? साधू संत बरका बरकान के, याच देही याच डोळा, भोगावया मुक्तीचा सोहळा। आपण ये देहेम देखतानी आपण दुसरे नांदी लागरे छा, व्यर्थ जीवन वाया घालरे छा। साधू संत ये माई देख लिदे, आपला तो देव एक करून घ्यावा, तेणे विना सुख नव्हे जीवा। बापू ईश्वर सिंग बी के लागो, या आव, आव रे सोमगड, वाट खोळारी अवघड, नीती नेमेवाळ ऊंच चढ के लागो। वा वा। वो वाट खोळा माई अवघड जाय सारू। हा। नीती नेम नामी, तो प्राणी दुर्लभ, लक्षी म लभते जवळी। वा वा। अर्जुने कन दोई वाते वेती ती, करतानी जगेर माई अमर वेगो, ओर कन नीती बी र। हा। आणि एक नेम बी र। वा। आखी मिचतानी मासळीर आखी पोळ। कोण के लागी? नीती नेम नामी प्राणी दुर्लभ। आपण नीती एक वडी जावच। औ। हा। आपण फिसक फासक वगैरे साधू संत हानू कोनी किदे। अहो रात्र कष्ट भोग्यो। वो एक एक शब्द लोखंडेर चणा तपाव कच, एक बी शब्द खोटे नाही वेई चाय करतानी जीभे मेल कच। वा वा। आपण आत एक केतान वत एक केताच। वा वा। आपण ओतरा फरक पेरच। साधू संत के लागे, उसे वागन चल गया, आपण एक काचा, कहते मगर करते नाही, मुखे बडे लबाड, काला मुंह लेके के लागो साहेब के दरबार। वा। कारण आपण भगवान सद्गती वेवाळ छे, वेवाळ। छेनी। विरेणा तुळसीरो झाड आंगणे मारे। ए विरेणा तुळसीरो झाड आंगणे मारे। विरेणो तुळसीरो झाड आंगणे मारे। वा भाई वा, भाई वा। विरेणो तुळसीरो झाड आंगणे मारे। ए विरेणो तुळसीरो झाड आंगणे मारे। वा, वा, वा। ए विरेणो तुळसीरो झाड। सेवालाल, जय सेवालाल।